बाप रे बाप। ओहो कितना दुख तकलीफ बा हो दादा। बाल बच्चा पैदा करे में हम तो जानते ना रही। कह दे जाके और की के होखे के बा, और की के होखे के बा, और की के नहीं होखे के तो पहले पहल के होखे के नु बा। बाप रे कनियावा बाप, मन करता खाली कि ठंडा ठंडा कनियावा खैद। हाँ क्या करता ई घरवा में हो? आई दादा नाइटी खोल दी, नाइटी खोल दी, कती नाइटी पहन ली। तोरे अरखी के बाल बच्चा होता मने हमनी के नहीं खा भइल पांच बहनवा बनी जा हो। आ बैठी जब बैठी है जगह कइले बाड़ू, बैठी है जगह कइले बाड़ू। तुमको तारा शरम आया बा कि नहीं खे बोला? हई देखो तनी कितना पेट निकलल बा रे, कैसे हमरा के हमनी के तार त कमे बा, हमार त तारो ले बेसी रहे। हम तो सब करत रही, बनावल खियावल माजल धोवल झाड़ बटल सब करत रही। हमरा से चुपचाप चल, जतने काम करबो उतने बढ़िया रही। चल के बहारा सहारा बनावा खियावा सब कोई ले देला नेथिया ओनी के लस्सी ले आई मेटा में के जोन बना के बेचेला सन दुकानी पर। जन खाए के मन करता तन मंगा मंगा खा, रोक छेक नहीं के, लेकिन करबो कर कच्छावा मत। हमरा से ना ऐसे नहीं के पेट अच्छी रहता, तोहरे लेखा मौगिन के पेट अच्छी रहता जानलू। रे कैसे बतियावा तनी, कैसे बतियावा तनी हो, कैसे बतियावा तनी? रे सबके समझ में नहीं के आवत कि कैसे हमारे ओ मने ना भई एक आदमी दर्दिया ना समझ पाइत कि ज्यादा हो। हमनी के नहीं खेबल का पता बेसी दर्द होता। बाप रे बाप। हमारा चलो उठा, भत्तर के लेकर सूते में तारा नहीं खे दर्दिया होता, नहीं खे तारा दुख परेशानी होता। हई हुमाई कितना फूलल बा, फुलौना लेखा ये दादा। फुलौना लेखा फुलौना लेखा लइका को तो फूली ना मने ना फूलो। दुखाता बहुत ज्यादा। चला उठा चला। सुनी ना तन के हमर गोड़वा दाब दी ना। तोरा शरम बा हो, बड़ जैसे तू गोड़ दबाइबू। एकदम घोर के पी गइल बड़ू का लाझाया। आयो दादा तारा लेखा बेहाया आदमी नु हम अपना जीवन में ना देखले हो। हम तन के थी ले जा तनी बुढ़िया ले कहतनी क्या सुनी ना ना। करी जी। सुनी सुना तनी बोला कनवा फूटल नहीं खे फूटल तन की नींबू पानी घोर के तनी मेटा के पानी से लिया दी। घेवड़ा लिया के देतनी पियत रही हो। पेटवा में जलन होता। कहते बन लिया के देतन तारा के घेवड़ा पियत रही हो। बा- बबुआ जी कि कुल काट दुगड़ा ला करवले बनी। काहे उनका के चिल्लाता नहीं है का हो हाय कोनो काम ना करियन हाय अरे का ना करियन कि कछावा तरी जान बुझ के सिखा देले बड़ी तारा कि तू सिखैले बड़ा। ओ हो देख बाजी सजनवा सुन दे सजनवा खाई सजनवा तोरो लइका होगा रहता सही अहो सजनवा नहीं का सुनात रुको ना तू तो का कहत एने आवा गोड़ दबा केहू के मार बहुरी सबक ना कर लूगे। आई हो मैया गोड़ दबावा आहो तुम्हारा से गोड़ दबाइबू। अच्छा ना छोड़ो सही मजाक करते तू का तू सीरियस ले तेरे कोनो बात के जा तनी बुढ़िया ले कह तनी रुक जाई रहो ढेर मन सकल बा त रुक जाई कछावा तनी बैठा के तब लगाई 50,000 रुपया चिड़िया फरिया सब त होई बबुआ ता लगावाई में अपना मन के भइल बनी त से ना लेनिया चल पेट में थी फुगले बा हमारा। पेट में क्या हयता मन लगल बाटे। जा तनी बुढ़िया ले कह तनी कि हमरा के अलगा कर जी हम में नास्ती करम। ठीक करता रही नो हैं उफ काज में मैं काला बोल दवा कि का जो है तो जानते हो पल बाजू हो जाएंगे तो का जो रहता बताओ ना मुझसे दिमाग खराब काहे रुरान सावता नहीं हमारा के हो मान साहब आए काहे हम सावता नहीं हां मतलब गोड़ दबाई दवाई तो देखी तो फूला ता गोड़ावा हमरा खाती एथी ले दी एगो डेक्सोरेंज दवाई मिलेला नो डेक्सोरेंज दवाई खून बढ़ाए वाला हां उहे वाला बड़का बोतल है 220 रुपया वाला। माता जी असली दिख लेखा बोलती है भौजाई असली को लेखा बोलती है हैं मन एकदम हमर ना का गइल बा। तू बाऊ तो तू अब सुधरबे ना कर का कोई बताओ हमरा का कोई हमरा के बहुत ज्यादा एथी होता नाइटी पहन ली तो पीनी बताई तो हलो गलो हम त दुख जानता नहीं वाली का जानता इस तू भइल सब पटीदार हम देखी आराम करम नु तो लइका स्वस्थ तंदुरुस्त पैदा होई काम करम त हिच चीज लेखा हो काम जाई। नहीं करे के काम कत करे को आह। काम धाम माने समय नजदीक आ गेलो एक महीना दिन में बाटे आए काम करे ठीक कर छोड़ दी रहे दे का करतनी क्या करता जन करे हो तो हम करते जन का करते होई हो कदी ये करवावा हमरा से तू कितना मजा होता वही तरी करी ना हई दाबी हई अंगुरिया दाबी से ओहो ओहो हई हो दाबी बोलो हां बबुआ रो के पापा पापा कहता ही में से पापा कहता नानी। पापा के जान जाता पापा कहता हो हाँ हैं करो लो
पढ़कई नहीं तो जाई जाई हमरा खातिर लस्सी लेके आई ठंडा ठंडा बर्फ होला ले हम एजे तले टहर तनी ले ना तब ना मिली नु तो बेदाम सेक ले ले ई जे रहे नो हाँ बाप रे बाप होसन देह में मुआन दियसन हो ना इतना ना नौटंकी करम तो सब कुछ तो नॉर्मल है झूठो के प्रोग्राम नु बनाओ तनी तरी चलाओ आई थी कह दे का जने केने बिया बुचियो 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 का रे काई कोरते देखो हम तो कोनी जाब रख गिरल हमरा गिरा ले मंगे पे मंगे हे फाड़ ले हे हे वो पाइपा होने करता उठा के का अरे, बोल ऊ टिकरा केन कनी बड़ा कबे ओकर बाबूजी कल हम त खेत पे आऊ खेत पे आऊ मारी थी खेत खटखटा गुल बउए कहत नुख नहीं के कोड़त पट जाई एक पानी तब उखिया कोड़ा जाई आ नहीं खे जात आ घर में लगैले बा मेहरारू भिरी हमरा त बुझाते नहीं कि हम करे ना उन करे और के एगो लइका होखे के बटुए और कोई के लइका भइल बा हैं गांव जवार में घर में उन करे एगो खेलवाड़िया होखे के ना बोलले के लाज बा ना गरिए देला के लाज हमरा त बुझाते नहीं कि हम करी त का तोरे करी बेटावा ओसन बा हैं? जल्दी नु अगर वे नहीं मारत ते दिन में ना देखे कर है बेटा निमन मौला मटिनिया वैसन बनही बे त बेटा नहीं के समझात हम नहीं के समझात के ओकरा के नहीं के बोलत आई त डाटा कह तेरे के बियाह चल बियाह जा नहीं हटौ ना सोझी आई तो हैं कते का करे नहीं हरी हम ना कनी करे तो तोरा एजल नहीं के होत जो अपना बाप भाई के ही ओजे रहिए ओजे ना त केनियो आदमी का गुजारा नहीं खे अब उ छोड़ दे फरबे लठिया का होई लठी अब दे फाड़ के झुक जाई काहे खोल के के साड़ी ऐसी रख ताली कल पर छोड़ दे फिच मत तू तोरा मत। फिचला के जरूरत हां नहीं त आदमी छोड़ दे भिनी भिनी रहत रहो कोई आई जाई छत पर से लोग तो कोई का कही रे हां त का कैसे कर भिनी भिनी रख ले वैसन कल पर ओकरा के आदमी देखो त अपन काम करो बोलू काम करो कह दे चल जाए ओकर भाई आपके बुला देता भाई ऐसन बाप त के बोला इहे दे। ना जाले आता ना जाए ओली बिया करे ओली बिया का रे कनी नु खुला तही रे गिरा दे रही तुरंत ले चपा जाई ढेर अपन कनी न चल आई मटिया चल चरखाची फेंक दे तोरो के त काला पे तोरो अभी नहीं आ तनी कपड़ा धोके छत पर से डाल के बर्तन धोके तले माटी फेंक दे घमावे में घरवा उकटी त हमें जाके करती तब सांझे बिहाने घरे खाना बनावा ए चाची जी के हो बाक दिन जब बोलटिया तू और लिया के रखले बन जे बताई कौन बोलती हो सानी हनिया गोते के हमरा दिक्कत ना तो दुआरिया पे कलम सानी को तोरा सानी को तक बोलती नहीं खे आके कपार पर चढ़ गेलू ले ले कोत भइल बा पलटी है जी को जब रे वो बतिया अब ओमे भैंसिया के मुंह लगा दिया सन डल ही कने बा ऊपर से फिर वो समझावत काहे ना कि देखी दूसरा घर जाई हम दिमाग खराब अभी जा का हो गइल काहे तू इतना बोलेली तू ही बता भौजी को करे आर के कले जाओ के छोटके भौजी के एगो काम छू के नहीं करत दिन भर सुत रहत तड़ी आई हे मैं ना ये चाची तो गलती बात बा इना के समझावेला समझावत काहे ना की जी ए कनिया देख समझाए वाला के समझबू तब नु समझी आई जेकर समझई के नहीं के उ जान के ओइसे करी तो का करबू बोल कि वो बात वो सही है कहतानी ना तो कर भाई बाप हिवरी नु कनेवा के फोन करके बोली बोलवाई आ डटवाई तब नु करवा के बुझाई काहे आदमी के लइका फेका ना होखेला रहन राउर लइका फेका ना होखेला ना एगो करे आर के पेट निकलल बा उहे लइका देवली भइल बिया टिकर होबो काहे ना की बोलत उहा के त बड़ा कहत रही कि हम मेहरारू कबो गुलामी ना कर का ऐसी करे आ मर बच एकिल मर त बड़ा कल बच्ची कहतानी खाली उल्टा उल्टा खाली उल्टा उल्टा बोले के लूर सीख ले बड़ू का कहतानी जी हाय जा जाइए भातरा के नो त तू कहिए मर्दा के तार कहलिए करी त मुंह मऊ हो जाई जयदी बुझी खेला करो। ना बोले के यार माई हो जा बोलल फर्ज बाटे भौजी हम ना का पाला त उनका फिजतनी के फिजती है की करती है हां त खिसबरी ना चाची त नाम कही खिस बता भोरे खाना बड़के भौजी संगे मिल के बनाए के पड़ता उन्हें की करती तो उनका कपड़ा त धोए के पड़ता बर्तन धोए के पड़ता ऊपर से बहरियो में खिचती के हई क दे चल तब त बोलल तू बारे त केकरा के कही दोसरा के हम कही तब बियाह के भेज दे हमरा के नहीं जी रहम अजी अभी का करते छोटा के सुतर भी का हां पसरल भी अपना घर में ओए भौजी खाना बनाए के बेर ओकरा दर्द रहता बाथा रहता ओकरा उठल नहीं खात काम नहीं करता बोन जता ना त थरिया ना कहिए लेके चाप लेती है चाची जी कोनी की तनी कहीं चल फिर ना त पेटवा में लइका बानू एके जगह देखी ए कनिया देखा ओकरा चीर बारे के में हमरा निकली। फूल बात कह देले बनी 4 लाख रखले भी ना उ खर्चा करी 2-4 लाख लागे जब चीर के निकली तब बुझाई अरे हम ही ओकरा के कहतनी माई के रे हम तो कहते बनी कहते हमरा के डॉक्टर कहले बेड रेस्ट करे के त हम काहे ना करम त का कही ओकरा से लड़े जाई ओकरा से मुंह लगाई आ रानी मंग धोनी रोज करवाई अपना के करत है जी ए बक कली भी पता वाला नहीं खे तू गिरा दी ऊपर खाना कपड़ा पर हां फाट जत तार मंगी हां तो गिर फटिए जाए टोपी पहन ले टोपी पहन ले बाड़ी है जी चल चल हम चल जाए लेके मम्मी चल। ना पहले बताओ तनी माटी माटा धोवे कहूं का टिकर भैया के मत जाइए जो हां त रहसन घर में कुल रहसन हम ही जाता नहीं दी दी बुझ पड़ के काने बा मम्मी जान तो
ले गुलांटी कर भैया पानी गरम गोड़ का तो सुहुराता देखो आ गो गोड़ सुहुराता तो पानी का के ले गरम धोवे खातिर गोड़ ढेर हमारा बास देखत रही अभी इनकर बास तास निकाल लगा बताओ काम कर कर निकल लागत कि देह में जान नइखे का जने फोन वो भौजैया हमरा ना लगावे कहले रहे परसवे दिन दवाई के आवे के। हेलो गोड़ लागत नहीं भौजी। ठीक बाड़ू ना। अरे हाँ हो का कहबू देखत नहीं कु अरकी में वो करे लइका होके के बा टोला महल में केहू के लइका भइल बा हमनी के लइका थोड़े ना भइल बा हमनी के लइका भी आइल बानी जा हमनी के लइका होई हाय आ तना आलाप लगावती भौजी तना आलाप लगावती मत पूछ जान जाइए मत पूछ का मार बुझा त ना हतनी बर्तन टकसावती खाती तो जे छोड़ देती लुगा अपन फिचते नहीं के हमनी के नतिया सर भी काम कर देते रह एगो ऊ का जाने कैसा लंगटी नहीं जामल बिया आय एगो काम नहीं के करत एगो ने एकदम बेटी हमर नका नका गुल बिया कुल नीलुआ करेले हम करम ना तो तर पर रही ना करब त वे बिया बड़ा की त गाड़ी दियो काई बात सुनो अब ऊ करे जोन करे ये त बा मई हां वे आइल देख का जाने कहां ले का रे का बोले दिस ठीक बा कहिया आइबू काल क बजले ठीक बा आके देख लिया तू तनी घरवा आके देख लिया हमरा घरे दोसरे डरामा चलता ठीक बा। अरे गरम मिले मत पूछा हालत दम पगल आइल बा हो ठीक बा का रे अपन माई के सिखेबे कि ना सिखेबे आय का मैं मौगी हमर माई हियो आ तू का हइस मौगी माई हियो हां हम कहानी हम तो तोर दुश्मन हनी हम रहती तो हमार कहल ना करतीस पता अरकी में वो करे लइका होके के बानू तो शरीर सब कुछ एक लेखा ना होला केगो नॉर्मल डिलीवरी होला केगो ऑपरेशन क के होला हां जो ना लाप लगावेली सनु वो कोनिए के चीरे के पड़ेला इहो त ना जान जइहे कहत न बतिए सुन ले जाना तेरे को साला हमनी के खेते के बधारी बने बधारी खाओ खियाव पियाव माजल ढोल सब करते ही लइका फैका गुल केहू जनबो ना करी कब कहां भइल कहां ना एगो ऊ कैसन बिया जहिया ले ओकरा पेट में पड़ल तहिए ले बुझात तो ओकर कतना आलाप लगब उ अगर धाता के बेटी भइल बिया समय दोसर है पहले खान पान दोसर रहे अब के खान पान दोसर बात पहले त आदमी रोटिए भात खा के रहत अब के आदमी के विटामिन ह त अरे क्या कहला सेब ह त संतरा ह त अरे ई सिरप आवत हुए हमनी के कौ आवत रहे हम त नती एगो टिकिया के हाल नहीं की जनले तू जानते रहो ऐसा दे बता का परेशान करे के जरूरत बा हैं परेशान करे के जरूरत हमर बेटी ना काम करे तोर हमर बेटी न तोर मेहरारू के लौनी नहीं के लागल त कपड़ा खोल के धरी तो करे एगो अपने जीव के कपड़ा नहीं के फिचात हमनी के फिची जा मत पीछे से हो गइल कुकुहार मत दस तू अलगे परेशान करे बड़ा उ अलगे परेशान करबी हम कहां का माने हम कहत त परेशान कर बनी नती उ मेहर के पक्ष लड़तवा बिहार का पक्ष निकले हैं बड़ बात में माये के मुंगा दलो माये के त इते कर सोचत जा माये बुढ़ाती है जतने बरिया रोकल जाती है जवान होती है ते करत चलती है मुंगा दो बधारी ले आईनी गोइनी त का त घरे खाने नहीं के बनल तान ले भी बड़ा किया छोड़ ले भी आ तो बुचिया भी है तो बुचिया के ना बनावे के ह काहे बुचिया ले पढ़े लिखे ले ना तार मेहरारू के ओगोरिए कइले रहो दिन में पढ़ते भी है दिन भर पढ़तिया ये कौन पढ़ाई एक दिनों भरा तो पढ़ते भी है काम मन लड़का भी अरे स्कूले ना जाई ट्यूशन ना जाई नती उ हाय कहा ना भेज ट्यूशन भेज लेकिन समझाइबा ना ए बबुआ जाके समझावा ना समझाइबा न त ले जाके उनका नैहर पहुंचा दो उनका के करी धरी कोई ना हाथा ना उनका बैठी में नहीं खिजा हमनी के मैम समझावा तो नहीं रे तू मानते नहीं तू मानते नहीं खे तो तेही कर तब ये नु कहब खिस बड़ी त का हम कहब जो जो खाए का जो हम ना खाना खाब जो जो बंगुल बा हमारा नहीं के जरूरत जाए के बा तो तू ही जो अब नहीं है हम तन में आराम करो तब जाइब हमारा के नहीं के जेला के जाए एक खातिर कोई कुछ करो बाप हो बाप हमारा नहीं है ना आदमी के नु नचा देते सन साला एगो हम सोचे जाए दे बेटी पतो बैसन का ओकनी के बारे में उल्टा सही बोले के बा कहू तो चलत जैसे चलत चलत रह अच्छा अब बेटी पतो ही बा त कपार पे चक के मुंह तिहन जा खेलवाड़ी लोग सब अपन लोग दिमाग लगाही के परी ई बिया तो मानते नहीं खे आ मेहर मानते नहीं खे जब तक ले अपन दिमाग ना लगे तो काम ना करी कोनो बुद्धि ठीक बा बाड़ा तू अपन दिमाग लगावत हो बाड़ा तू अपन दिमाग लगा ठीक बैठे आराम कर आराम नतीवा वतन हमारा के समझाए मेहर के ना समझे मेहर के छुट्टा को मुहानी छोड़ ले तो जे से है हमार घर के इथी है जवन मन तन कौन मेहरा कौन दम साफ न बेहा बिया
जाके सुत जाती बोलो के ना लाज दिले के बाद ना गरिए के लाज बुए ना तो लाजो ले आज कर तो कम से कम अपन तन के कपड़ा आदमी खींच देते आज के मेरा कतनो बैसत एकर निनालसी कौन बैसन बाप रे बाप, कोई पानी दी तो पी लेती रे दादा। अपने से हमारा जाए के मन के करत, कल पर गिर उड़ जाए तो बताओ ऐसन दे बा का होई, कह सके परी ऐसे बढ़िया बाकी बताओ ऐसे बढ़िया बाकी हम अपन पनिया यही जे चिल्ला के मंगवा के पी लेती। ए मम्मी जी, दीदी तनी पानी दी आके ले ला। ए बुची तनी पनिया दी ना देबे। धर नी बैठल बाटे का, बैठल बाटे का धर। लगत कि अभी खटिया पर हो खत जैसे इनके उठल नहीं खे जात। आ सांझे बिहारे नहाए के बटुए त अपन लोग तन को नहीं खंगार सकत। देखो तनी नु कैसन हालत बा, डर ने कॉल पर नहीं खे जात बुची के गिर जाइब, डर नहीं खे बुझात। तनी हां तू की नहीं गिरे वाले बल बड़ू तनी हां की त सब बेरो ने का हाकात। देखो तनी फुआ नु कही रौरा के हो जाई तो अब बुझात कि और की काम पहला बार फुआ बनते रे बड़के हो जोर के लइका लेके नहीं खेल दीदिया का लइका लेके नहीं खेल माई के हमनी के भइले ही नहीं खिन जा चाहे गांव जड़ मर के होला तनी के देखबे ना करू ना जना कैसे रौरा बतियावा तनी कैसे बतिया तनी आए और किया कनु के बा पहिला पहिलो के बता हमरा से कुछ ना होई, करम जा चाहे ना करब जा तो नैयर अपना चल जा काहे ना भेज नहीं जा, जब पेटा ना बुझात रहे अब ना जाई बुझाई अब लाज लगा हमर मरद बोलते नहीं खन और औरे सब ढेर बोले वाला भइल मर्दा जा। के नहीं कर मर्दा का तन चाबा तन भर ढीनत निकल जातन घर से। मर्दा के का जाता का जाता है का एगो घर में आदमी रहेला के करता और नहीं खे त आदमी करला त तनी ठीको लागेला। कैसन दे में बना बना के दी जे छुट्टा बा ओकरा के खाए खातिर अपनो कमावा कर ना खाना ना बनेबू त बाप रे बाप आ कपड़ा लाता खाली थरिया को नहीं खेमन जात। रौरा लेखा ना अपन घरा में ऐसे ही खा खा के केरा के छिलका ह त अंगूर के ह त सेव का बिया ह त हई ह त हाउ ह कुरकुरा ह त ऐसन दे में मैं छिड़ देता ऐसन दे में जितना दिक्कत होला नु रौरा के ना बुझाई, बांझ बैला के कुआर खेल के ना बुझाई। बानी बांध बहिला कहीं नहीं से हम का हो हां ऐसन हाल में तनी साफ सुथरा से रहल जाला, गुहे पर ना सुतल जाला गु पर सुत तनी तब का हैं मुंह में बुझाता के मरचा छू देनी मुंह के मैं पर पराए लागल। बाप रे तहार बाप। नु ढेर पपराए लागल। हां के बा तो हां के प्रवचन न त दिही रौर माई हमरा का के एसी लगावाला अपन भाई बाप दोसर ननद रहित नु त तेल लगाई। आई रे दादा बेटा कैसे तू खा दोसर भौजाई रहित ना त ऊपर ऊपर ऐसन में आदमी करेला काम धंधा की नॉर्मल डिलीवरी त ह त एक बीता चिरवावे का मन बा त चिरवाई ह। हां त लगत है के चिरइबे करी सबके के ओदर मारल तक पेट में हाँ। लइका बा तो हाँ। होई। हां हमार पैसा से हुई हमारे ई तरी ना हुई। हां त ता चिराई हमार जौने पैसा 6 लगी। महीना जौने 6 महीना बैठे के मिली अब का चाही हमार ढेर पैसा लगी तबे हमार होई। अपन से नहीं बुझाता रहो कि तनी काम धंधा कर हम बहरी करी के घरे करी ना नहीं के बुझाते रौरा बुझाता माई बूढ़ मध्य से बेलता नहीं बुझाता अपना से के ओकरा के कमल तनी उबारी त ना ई सब नहीं खे करे के अपना मन के करी हन। ढेर तेज मत बनी बुझाई ले जाइए जगह से। हमरा का मतलब है तेज बने के पी के गिलास ठंगरा देली कि हां मांझ के लावा ना नकली आई ना नकली आई जिसको जाई तो जाई जो सर हमरा के मत करब जा। हम अपन सौर अपने से लिप लेम आ अपन जौन बनवैले त देवे खातिर उ अपने रख लेम। ता ढेर आदमी बावन दादा जान पहचान के तू लिप लेबू तू क लेबू तारा आगे हमनी के नहीं खिन जा। हां उफ खिलवड़िया चाहती है कैसे भार आगुल कैसे उठ गइलू आय? कैसे उठ गइलू हां हमार ढेर आदमी बावन बताई ना तनी लड़ल चाह तनी लइका हम चिल्ला तनी पेट में से चल दी करे जा पनु तो जानतो बनी ढेर तर चाउर के दाना नु होके करेजा पर चढ़ जाई भात आके करेजा पातर दिमाग में चढ़ जाता टुए ना ठीक है बा ठीक बा, साल हो की जावे करेजा पर जाई खाली खाली हो साल जावे। बा खा खा आदमी और साल ले लेबा पेट में तब समझता कि सब ओतने में बा दुनिया। खाली हो जाओ ना तब बताओ तनी हां सब हो जाता तब दहिए देबू छुटकारा हो जाई त डाहे के बात अभी जाके बोल नहीं हरावा डाह देखता नहीं के तार देखता के तार सुनता आइल बड़े जी ठीक करे कतना बोलती है हो दादा तो उनके कहला से चिलैला से हमरा कुछ फर्क पड़े वाला बा हम जाईबे होइल बा ज्यादा तेज है कि एगो हम फूल छुके ना उठा के करब आतली यही फेर में बड़ी। बाप हो बाप मेहरारू के लड़का होके के बा हमारा दोनों होता तौने हाल बाटे। देखो मेहरारू 420 बिया आ घरों वाली जितना 2200 मतारी है वही इहो 420 है 2200 कोनो अपना में हार माने वाली नहीं किस है अब का करी अब
अब हमारा मेहरारू का दुख बर्दाश्त नहीं करो तो चलो कम से कम हम ही सड़िए पे खाना बनाओ तनी कम से कम कहीं नजरिया में लागे कि कहीं उहे बनावती है जब धराई तो देखल जाई कन्या देखा आगू कन्या क्या करता हो बच्चिया देखता देख देख कतना निक लागता तुए हो कनिया में बैठल बारू तो ये रमी कतना लाम लागता हो कनिया में इहे पर बैठल बानी आ इहे पर ये कैसे बोला तारू हो तारा आवाजो बुझाता बदल गइल बा हो रतिया आइसक्रीम खा ले रही नु अच्छा गर्दनिया बैठ गइल बा ना रतिया दे आई बता तू खेलावाड़ी कि हाँ तना गर्मी में आ तू घूग तन के बैठल बड़ बुझाता कि तू हमनी से हम नया बाड़ू अब नया काम करते हैं तो नए लेखा न करे के पड़ी ये कनिया देख देखे जो पेट में लइका पड़ेला सनु तबे ले कुल काम करे के चाही माजल धोवल बनावल खियावल सीढ़ी पर जाके चढ़े उतरे के चाही ऊपर से कपड़ा पसारे के चाही जानता ऊ नॉर्मली लइका हो जाला ऑपरेशन ना करे के पड़ेला ऐसे खिसिया मत तोरे खातिर आदमी कहता हो कने तोरे खातिर कहता आदमी अपने खातिर नहीं के कहता तो हम खिसिया त ना रही हम परीक्षा लेत रहे कि के हमरा के मानेला आ के हमरा के ना मानेला बड़ खेलावाड़ी बाड़ू नु तू माने परीक्षा लेता रू तू माने मान जान का करे वाला तारा के आदमी हानिकारक करवा दो आ तार पेट चिरवा दिहल जाओ काम कह के धके ना ए दीदी जानता नहीं कबो कबो लातावा बोथे लागेला नो लत्ता बा हां लात हां गोड़ा बा लातावा लात अच्छा पेटावा पेटावा कैसे बथे लगी जी बोथी ना ऊंचा नीचे चढ़ाला पर का होई हिदा उघाड़ दा ना छोड़ी ना आज सुतले बनी कि हम घूंघट टान के बनाई थे हिदा जानी कि कल सुतर रही पलंगिया पर वहां का सुतर रही नीचे वा पर एक बाबूआ पेटो में हक देलस लो हक दे तो फक दम उल्टी कर देनी हां बड़ी केलावाड़ी अहो खेलावाड़ी अहो बउआ पेटा में लाइटिंग करी त इन्फेक्शन हो जाई मर न जाई हो आय भागे ना खाता नतिए घचर खाता आ खाइत तो होगी ना मुहवा देखाई तू नु त मरती तड़ाक से मुहवा पर खींची के मरती बेनवा के डटिया से तारा मुहवा में पर कोठा में फूली जाई ए दीदी जी ई कुल तो तू ना बोले लू हो कनिया ना ई कुल तो तारा मुंह से ना कबो हम सुन ले सब बोली ना लेकिन महटी आई रही हां हां अब तू अपना दिल में माटी आइले ना हो ए दीदी जी कहानी है कि मान ली कि हमार लड़का होई तो हम चिल्लाई दर्द होई तो रोइबू ना हो आई से दादा पराने निकल जाई अब चूड़िया काहे निकाल देले बड़ू हो खेले बड़ी हो मैया चूड़ी से हमर के ना निकालल जाला जानलू समारा गइल बड़ू ना पहले से का कोई देहिया फाटो दुनु बा देहिया फाटता मैं गोरैया लेके खिचला लस लो ओहे गोर होई हम सावर बानी तो हां अच्छा लेके हो जे तब धीरे धीरे हम गोर हो जाए लेके करिया हो जाए बाबू लेखा अच्छा हो दीदी जी हो गई लगावा हो गई ठिया लगावा मार बूढ़ी हमारा के किसी आता ही कहता है कि तू ओकरा के करवावत धरवावत नहीं खूब काम धंधा लो लो धर लो अरे लो धर लगावा तनी कुछ चाहिए तो बताई हां कहां लगाई चुलिया में अच्छा साफी तो दिमाग खराब कर देन का जानी का भंगवनी के दवाई खा ले बाड़ी बाप हो बाप मन पसेना गुल ई कोकनी कैसे घूंघट टान के घर में रह जाई सब हम 2 मिनट में हमार हाथ ही छूटे लागल का करब मेहरारू के चलते चूड़ी हमारे पहन लो चाहते है अच्छा विधाराई बिना अभी 10 दिन घींचब 10 दिन से कम ना घींचम अभी जाते तब लगल लहरा तनी बढ़िया से आराम कर दिया हम साला गमछिया लुंगी पेट डाल के पेट फुलैले बानी का करब मेहरारू के चलते निके निके लड़का होय के काम मत रहाओ नतिया गरमी के चलते हेने भाग के आईने है तब वो गरमिया उतने लगता खटिया लेके कहाँ जाए कहाँ करे हमारे पीछे को बुझाते नहीं के दम तनी की बाप हो बाप मन बुझाते हुए लड़के भैया के
आई जे दीदी बड़ा हे के काहे किले बैठल बड़ू बानी? काहे हो के लोग कहता का पीछे ले अरे नहीं जी देखत ना दीवर बाबू जी बहुते मजाक एकदम से करत रहनी हमारा एक कने ओनिया बैठा तो टूट जाई खटिया हेनिया बैठा ना ना तो ना, ठीक बा ठीक बा ठीक बा टूट जाई उलट जेबू ओने मौपुरी फेंका जेबू घर जाई। इतना तू बोल बनी चाची जी के जे हाँ तो फेंका ठीक है बा जाई हम तो एने मने अपन पटू पतो के के हाल चाल बताई मैं हमारा पतो ही नहीं कोई के पतो ही मिलल बिया कनिया दोसर दे ही बा लेकिन कुछ कह कुल काम करते ले ओनिया 3 महीना ना कइले या तनी बेड रेस्ट रहे त हां लेकिन एने हमर बात अजी कुल काम चाची करते जी ओ दिनवा देखन के गई रही त मारे ऐसे ऐसे गाड़ी पकड़ देत रही अरे रुआ काकरा के लड़कियों कहत रही कि ढीर लेके बैठल बिया कुछ काम बस ना करत रहत के रही कारा के कहत रहो दोसरा के न पतो है के हमर लइकी आई के कहत रहे होटलवा पे के आ ये मैं चाची जाके के सामने न सुननी जी हां मतलब उल्लू बनावे लगनी अब हमरा के ए कनिया तू एगो बात कही अब तारा का कही कुंवार पे नु तू बहुत छटवावन होखब जनलू अरे हे नु घर के बात हो घरे होकर हो घर के बात हे घर देखले बानी चाची जी हमरा के ओ घर के बात ओ घर करत ना कहत कहिए के तू बात कहत सन रहो उहे खुद ही काम करेली सन बात वो चुप बात रह। वो सोच ली तार एको बात हमरा पसंद ना पड़ेला सच्ची बताओ तनी कसम से कहतन तार एको बात हमरा ना पसंद पड़ेला तू हां बोले नु तोरा महागा के बात हम बोल देना नहीं तो तारा से हमरा बोले के मना करे अने तो उती करे बड़ा पतोहिया रवा के लुक्का लगावत रहनु तो बड़ा उती करे हमर बत्तिया नीमन लागत रहे तके नीमन लागत कहिए रहे तारा भी हम जाने हो तू ही मुंह उठा के हमरा भी आइलो हम तारा पे ना जाइए चाची जी रवो के तो परमाने के बात बाजी पलटनी दस रवो बान एकदम से अच्छा तारा ले कहिए हम कल में हमरा पतो ही ना करले तनी बताओ तो कब करनी बताओ हे भगवान जी आंखी के सामने देखल का देखो तनी के हमरा घरवा जाके तारा ये काम में तो देखेलू दूसरा घर के अपना घर के ना देखेलू जेकर मरद दू गो मेहर रखल एगो बाहर एगो भीतर उहे हाल कइले बड़ू कहब ये कुल कहबू केकरा के दूगो बाहर आगो भीतर करत रहे हमरा तार मर्द बाहर में लेके रखले हमने की जानत हाँ। वो जब बाहर लइका जेकर बासन अब ना धुआं कइलसन उठावे के बाद नु कस लोग कहला कि अपना घर के लोग देखत नहीं के दूसरा घर के अथुए करे लागल अपना घर के तोपे के बन तो दूसरा घर करे उ धुआं उठाई अरे तो जेकर नु उठाई बा धुआं। ओ करे नु बकोटाई लेकिन रखना रखनी नहीं के हमर बेटावा राखत जेकर नु बा ओ करे नु बकोटा देखी चाची जी रवा से हमरा बहुत बिगाड़ हो जाई इहो बात वो सोच ली लेकिन सच बात कहनी तो मरचा नहीं लागल ना सच कहनी बतिया तो मरचा लागल मरचा कहबे ले तो ही दाची करत रहो ई का और तरह के इहे बात के कहनी तो आवत तरह के जवाब दे हम कहियो। जवाब दे हम जवाब तू बहुत उहे आज कहता सुनता नहीं है ना पहले पहले के बात देखी। लुपु लुपु करत अपन रहो पहले पतोहिया के आवे दे तारा मरद के आवे दे बाहर से तब एक दिन कोई के तार लोल कुटे भाई देखत रे हाँ, कहां हां एक देखो दो बात तार चाय सुनले बनी राउल वाला मत कुचा जाए हमार के कुची हमार के कुची हमार के कुची हमार के देखम कुची। रहुआ देखम रहुआ ई कम ना देता है टाइम आके के सामने देखल रहुआ तो दादी ने लड़की दे दा दे सके हमर पतो है हां तब भीतर भीतर आजकल आदमी लेके बैठे रहता तब पता चलता कि लड़का के कर ह कावन छे कावत कावन छे भीतर भीतर लेके बिया ये लेके आई रहो का नहीं हरवेले रहुआ ऐसे कहत नहीं से हमरा कहे के पड़त आई आई लाज ने के लागत आई, हो आई, योजना काका देखिए थूक दिए सन थूक दिया हमर सन। नतिया मुती के बहा दे लुक्का लगावती हमर मतिया टॉप टॉप करता टॉप टॉप पत्ते ना चली या बैठी बैठी आराम से बैठल ना देखा उतना हमर बात खाटी पे बैठल बानी हवा खातनी बा कोई के सास के तो सरावत नु लंग मुतवावत इति करवावत रू है कतना मीठा लागता बाप रे बाप हमरा के बड़ी मजा बारू ई कतना निमन बाड़न हमारा जगह सब काम धाम करत हवन त कतना निमन लागता अब त टेंशने नहीं के हमरा कुछ वो चीज के चुपचाप उ करत हवन हम बैठ के आराम से खातन अब बोलस जा अब कैसे बोले जा कहीं गलती से ना कपड़ा पर से उघार दिया नु एथी करे बरवे त तनी लाम नहीं खेन त बरवा लाम रहे तो ओइमे पिन मार देती उ घरबे ना करे एगो बाद में खाइम धो दे तनी हो इसके जिंदगी तो हमारे बाहो और हम तक हम के तन से ए जी तन से गोड़ दाब दे हमार और सही पापा का है में बाप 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 मन हलुक गइल बैठी हुनी बैठी गोड़ बैठी कतर हो बैठी हैं ठीक ठीक कोई लगता देखले हो ना नु हां हैं कोई देखले ना नु हां देखले के बात बा आगले भौजैया का कहल कहते कि अब आज नु बढ़िया लागो तारू सुहा तारू कोने हैं बताओ तो ये काम को तरह क्यों ना बोली ते तो हम बोलनी अपना भाषा में क्या करी हैं आवाजियो ना चिन्ह जा ना आवाज बदल लेनी हां सही के ओहो आम खाई में खाली हैं खाओ एगो बात सुना पहले आम के बात छोड़ गोली मार खाई ना
सुना ने क्या धंधा ठीक रहे समझ लियो। कॉमन धंधा ठीक नहीं खे अब हमरा बाजी बतिया तनी चुपचाप होती रही तरी बना रही हमरा साड़ी तू साड़ी पहना के हमरा के डिस्टर्ब कर बड़ू का यहाँ के बड़ू गुड़ा पे तोड़ दे बैठ के बड़ू अब तू दी तू मैं सू तो अब हम काम करी बताओ अगर धरा जी कहियो तो कहां लो दबाई दबाई गुड़ा दबाई करवाओ ये गति हमरा से कातना निक रौरा बानी जी सजनवा क्या हो लइका हो जाए मन्नू तो चलल जाइए थी में सिनेमा देखे मॉल में वाओ हां प्यार से बोलो हां ठीक बा सजरा खाना बनावे के सीख जिम त ठीक है ना बा यही बहाने हां ये बहाने सब करवा दो बबुआ रोई अलगे होखल जाई यही बहाने लइको करवा दे हमरा काम लागी चिल्ला है जब फेंक दी उठा ले नु फेंक दो उठा ले बाप रे बाप अरे गरमी ऐसा मेहरारू रहो चाहे मत रहो बुद्धि काम नहीं करत बाप रे बाप धरा गोली का तो नहीं रे दाता अहो अरे बाप रे तू जमा खातर तो हाउ कौन कनिया बाड़ी अरे दादा हैं अरे बाबू हो बाबू आई हो दादा बबुआ जी रौरा अजी तरावा तू 4 दिन ले ऐसे ही काम करते हैं लुका पहन पहन के के कहता हो मन से अरे आई हो माई हल पेटो बनावले बड़म कपड़ा के अरे हां ये भैया लुगा खिच दी का हां खिच जी हाँ। का हो बाप बाप का खिया के मोहनी मंत्र मार देले बाड़ू का चिल्ला तो हो का हो गई भैया का लड़का होके करेले मैं भैया का लइका ई कैसन अरे ऐसा साड़ी नतिया हमारो ला पहनल बाड़े अरे ए नहीं तो भौजी ना भैया लुका पहन के मैं काम कर रहा ना आज 10 दिन ले ये ड्रामा के होता हमनी के मालूम ना रह का हो देखी एमे केवन गाड़ी दे हम बापवा कटनी दे तो भैया कटनी दे तू ये के लगा करावत रू हां और उ सब पांच बा हमार मरद लुगा पहन के करता चाहे कुछ कमवा हमरा बदले करत बनू आय तो हम मरदे खाई तू ना खाई तू हां ई कसम बाबा ई मेरा पलायन कहीं का इया के पलायन रहे इया के पलायन रहे करे न तेरे दी पैसा बा दीदी हाँ। पार पार कर देला तू पैसा खाती घर में ढूंढ तुम कनिया के तो दीदी के जहां तेरा सागला मटी साड़ी का तो बोला है पर लाके देखे जा रउआ चिंता कराई हमारा दीदी से मतलब बाटे और टीकर मौका हमरा पैसा चाहनी है तक टीकर मौका काहे लुगा पहनले बानी हां टीकर मौका काहे लुगा पहनले बानी कहे जी ओए बनल बवन टीकर बो हां टीकर हड़िया टीकर बो अच्छा तो क्या करी हो अब नु पता हैं? चलो इतना दिन से कमावा ये कर का जी हाँ हम करते रहे और पता होगा तो नहीं भूल जाएगी लुगा मैटर में जान गई हां जब हमारे तो बताओ दे तो नहीं के पता हमरा नहीं के पता सुन लो सब कही जा ये जब कितना बड़ा ढीले बहरी कहो के हमार मार कुछ करी हम रौरा का जाता जी तस्का से कातरी का मत पता हमारा नीमन बड़ी ओ तनी माने की खराब बन का हम ना बोलम हमार घर पे बैठा लगा हम समझत खराब हो जाएगी ले बोल जाए दे ले जा अरे रुकी अभी रुकी का अभी एक्स्ट्रा ले चली देख के चल चलो तू सब पूनम दीदी जी के हाल भइले बाड़ू लगा बगल में गाँव से ढुक जा। जा बोरी ना कहीं चली जा तीन का चीनी के सिला ले तो कॉपी कर में चीनी की सिला दे कौची भइल बा बताई जा बाप हो बाप जितना हम बोलने उतना के लोग हमरा जा के बोल ये बोरी पैसा ले ले अजी कई तरह से पता है जा अजी हट का करता नहीं को क्या हो का करता नहीं क्या करते हैं बताओ क्या करते हैं उतर उतर आय दादा नीचे उतर मम्मी जी तक ढेर होता मम्मी जी ढेर होता क्या उतरी उतर नीचे उतर अरे आ साहे पहले मनी जी अरे साड़ियां फाट जाएगा सच्ची में उला होता हो जी किधर कवर खाई ना उतरा बाप रे बाप करे तोरा लाज शर्म लागत रे नतिया आज पेट में उनका कोच के आ गई थी करत रहे नौटंकी हाय अब वो नहीं कहा देता है नहीं ने क्या के वो नहीं कहा हाय आ तेरे बे का कर तोरा के तेज रहे तो तेज कर ले दादा हाय हमरा मरद के दिक्कत नहीं के दरौरा सब कहे हमरा के डॉक्टर सुने मई चल करके नहीं हलिया देखा ना जाई ना जाई नहीं कर का करे हो गइले हमार में आने हो ई काम करते हम करी बतिया बराबर है नु बा
काय जब ऐसा दे बात हो तनी इतना पहचान करे बहु लोग हैं हमने कहां गए मेले हम तो बाण बहन ना बन जा हम तो ये थी बन जा बाण ये तो नती के ढेरे को पे होके के देवर बाण ना रहती नो तो थाप से मरती के गलिया आ जा जा अपन काम कर जा जा सुता हो सुता लो सुता लो सुता बढ़िया से काय नती के देव के लाग लाग तेरे माता के तो कोई के बा देखा तो ना चला जा रे चलो निकल तो निकल तो ना कमान भाग ऐसी पहले से ना ओ खलवाड़ी तारा कुल बुझाला